मनवा में बसल बाड़े गुरुजी के नामावा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। मनवा में बसल बाड़े गुरुजी के नामावा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। शिव के भजन बिना माने नहीं मनवा चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। शिव के भजन बिना माने नहीं मनवा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। रोज हम पूजिना उनके चरणवा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। जिंदगी भर रहब हम उनके शरणवा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। हाथवा में बांध लेबो रुद्राक्ष कंगनवा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। पहिला में दया मांगब दूसरा में चर्चा तीसरा में करब हम नमन प्रणामवा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में। मनवा में बसल बाड़े गुरुजी के नामावा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में चर्चा करब हम सजनवा अंगनवा में।